संगवारी हो, मोर चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। तो संगवारी हो, आज हरे 25 अगस्त अउ कल हरे 26 अगस्त। तो 26 अगस्त के कृष्ण जन्माष्टमी हरे। तो संगवारी हो, आज मैं हा रील बनाए के तैयारी करत हूँ। तो ये देखो संगवारी हो, मोर लहंगा, ये देख सकत हो, ये सब ला अभी पहिन के मैं हा मस्त तैयार होके रील बनाहूँ संगवारी हो। ये देखो मोर मेकअप के सामान, ये देख सकत हो। तो आप मन हा वीडियो ला देखो संगवारी हो, पूरा देखो, स्किप बिल्कुल भी मत करहू। अउ संगवारी हो, जल्दी से लाइक, शेयर, सब्सक्राइब जल्दी कर दो संगवारी हो। तो चलो संगवारी हो, आप मन बने रहो, मैं जल्दी से फटाक से पहिन के आत हूँ कपड़ा ला। तो संगवारी हो, मैं हा देख सकत हो, लहंगा ला पहिन के आ गे हूँ। अब मैं हा तैयार होहूँ संगवारी हो। अउ लहंगा जो है, कलर बहुत ही अच्छा लगिस हे, लहंगा के क्वालिटी भी बहुत अच्छा लगिस हे। मीशो से मंगवाए हूँ ये लहंगा ला संगवारी हो, बहुत ही बढ़िया लहंगा हवे ये हा। तो अभी मैं हा एकरा आईलाइनर लगात हूँ, देख सकत हो मैं तैयार होत हूँ। मोर पति मस्त तैयार करे में मोर मदद करत हे, तैयार करत हे मोला, आईलाइनर लगात हे मस्त। तो आप मन हा वीडियो ला जल्दी से लाइक करो संगवारी हो। जो संगवारी मन हा मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हे, ओमन जल्दी से मोर चैनल ला सब्सक्राइब कर लो। ओकर बाद एकरा में हा देख सकत हो, ये जितना भी फूल वाला जो माला है, वो सब ला मैं हा पहिनत हूँ एक एक करके। ये देख सकत हो, बहुत ही अच्छा लगत हे संगवारी हो। ये देखो, आप मन बताहू पूरा जब मोर वीडियो ला देखहू त कि मैं कैसे दिखत हूँ। ये देख सकत हो, कान के ला पहिन रहे हूँ, बहुत ही अच्छा लगत हे संगवारी हो। अउ ओकर बाद ए हरे गला के सेट, तो एला भी मैं पहिन लेथव। तो चलथन संगवारी हो, पहिन लेथव एला भी, बहुत ही अच्छा लगत हे संगवारी हो। ये जितना भी जो पहिनत हो मेहा माला, वो भी मीशो से ही मंगवाए हव एला भी। ये देखो संगवारी हो, एला पहिन लेथव जल्दी से। ओकर बाद में हा पहिनहूँ, ये देख सकत हो, ये कंगन हरे, अउ एमा हाथ में भी पहिने बर दे हे, बहुत ही प्यारा हे संगवारी हो। एला मैं पहिन लेथव, चलो दोनों हाथ के ला। तो एक एक करके मैं हा जो है जितना भी एमा सामान आए हे, वो सब ला मैं हा पहिन लेथव संगवारी हो। ओकर बाद में पहिनहूँ कमरबंद। तो ये देखो, बहुत ही प्यारा कमरबंद हे संगवारी हो, देख सकत हो आप मन। पहली कमरबंद आप मन ला दिखा देथव, ये देखो बहुत ही प्यारा है, एला भी मैं पहिन लेथव। अउ मोला रील बनाना है संगवारी हो, राधा रानी वाला, तो ये सब ला मैं हा पहिनत हव। अउ बहुत सारा रील आने वाला है इंस्टाग्राम में भी अउ यूट्यूब में भी, तो आप मन हा जरूर देखो संगवारी हो। ओकर बाद में हा बाजूबंद पहिनत हव, ये देख सकत हो, बहुत ही प्यारा है संगवारी हो, ये देख सकत हो आप मन हा। वाह, एला पहिने के बाद बहुत ही अच्छा लगत संगवारी हो, ये देख सकत हो आप मन। अब का बचे हे पहिने बर, ये देख सकत हो, ये बचे हे संगवारी हो। ये अउ माला सेट में एक अउ सेट हेबे माला के, एला नइ पहिनव, एला साइड में रख देहूँ। वैसे अच्छा लगत हे, लेकिन एकदम ज़्यादा हो जाही करके मैं एला नइ पहिनत हव, एला साइड में रख देत हव संगवारी हो। ये देखो, ओकर बाद अउ का बचे हे, ओला देख लेत हव। ये देखो, ये बाजूबंद ए साइड के भी बचे हे, तो ओला भी पहिन लेत हव। तो ए करा मोर पति बोलत हे कि दिखा, मैं पहिना देथव करके, तो मोर पति जो है पहिनाही संगवारी हो एला, तो मैं पहिन रहे हव। अउ देख सकत हो मोर फाइनल लुक, मैं कैसे दिखत हव, देखो संगवारी हो। ये देखो, बहुत ही प्यारा एकदम। आप मन कमेंट करके बताओ संगवारी हो, मैं कैसे दिखत हव। अउ लाइक जल्दी करो संगवारी हो, लाइक नहीं आथे, लाइक फटाफट लाइक करो वीडियो ला, काबर कि वीडियो बनाए में बहुत ज़्यादा मेहनत लगथे संगवारी हो, बहुत ज़्यादा मेहनत। पूरा भी खाना वाना भी नहीं बनाए हव अउ मैं ह वीडियो बनात हव संगवारी हो, तो आप मन एक लाइक तो कर दो संगवारी हो प्लीज़। तो ये देखो संगवारी हो, बहुत ही प्यारा दिखत हे, पूरा सब रेडी हे संगवारी हो। अब मैं हा रील बनाहूँ। अउ एकदम से ज़्यादा घूम देव ना संगवारी, तो चक्कर आ गे मोला। ए, उठ ना। ए, मम्मी, उठ। उठ। उठ ना। ओकर बाद संगवारी हो, मेहा चेंज करके आ गेंव, लहंगा पहिने रहे हव, ओकर बाद में साड़ी पहिन लेंव, अउ एमा भी बहुत ही अच्छा लगत हे साड़ी में भी। ये जो हार पहिने हव, जितना भी फूल वाला, वो बहुत ही प्यारा लगत हे संगवारी हो। एमा भी मैं रील बना के आ गे हूँ। तो आज की वीडियो आप मन ला कैसे लागिस हे, कमेंट करके जरूर बताहू। मस्त मस्त रील बनाए हूँ संगवारी हो, आप मन हा जरूर देखहू। यूट्यूब चैनल में आने वाला हे और इंस्टाग्राम में भी आने वाला हे संगवारी हो, तो आप मन जरूर देखो और जल्दी से वीडियो ला लाइक, चैनल ला सब्सक्राइब कर लो संगवारी हो, ज़्यादा से ज़्यादा मोर वीडियो ला शेयर कर दो।